कौन चीज मर्दा छुपा के चले ले आया औरत देखावे सरे या माए देवरू औरत। तन की बता के देखावा था। अरे भौजी कौन सवाल पूछ देलू भौजी, रुका तनी सोचे था भौजी। अच्छा हम जानत रही कि तू सोचे लगबा हो। हाँ समझ में आ गई भौजी, आ गई। बताओ तनी सुना। बतावा बतावा। हाँ सुना। और परस बाट भौजी जवन मर्दा छुपा के चले, और परस बाट भौजी जवन मर्दा छुपा के चले औरत देखावे सरे आमा